बेरोजगारी के मुद्दा म सीएम हाउस घेराव के दौरान पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम के नेम प्लेट म कालिख पोते अउ पुलिसकर्मी मन संग झूमा झटकी के आरोप म सिविल लाइन पुलिस ह भाजयुमो कार्यकर्ता मन ऊपर करिस केस दर्ज। बिलासपुर मस्तूरी क्षेत्र के पाली म भंवर गणेश के ऐतिहासिक प्रतिमा ला जबरिया ले भागिन हथियार बंद युवक। आरोपी मन बंदूक के नोक म मंदिर के पुजारी ला बंधक बना के घटना ला दिहिन अंजाम। घटना के जानकारी मिलत ही पुलिस के आला अधिकारी मौका म पहुंच पुजारी से पूछताछ कर आरोपी मन के करत हे पतासाजी। बलौदाबाजार लवन डोंगरीडीह मार्ग म एक हादसा म दू लोगन के होइस मौत। कार के टक्कर ले बाइक सवार दूनों युवक के होइस दर्दनाक मौत। मौका म पहुंच स्कॉर्पियो चालक ल हिरासत म लिहिस पुलिस। कोरबा म देर रात पुराना रंजिश के चलत लाठी डंडा अउ धारदार हथियार से हमला कर एक 26 बछर के युवक कृष्णा यादव के कर दिए गइस हत्या। कोतवाली थाना इलाका के सीतामढ़ी कुंज नगर बस्ती के हे वारदात। नशा म धुत आरोपी मन कृष्णा के घर जमके करिन तोड़फोड़ अउ जानलेवा हमला। उहें मृतक के छोटे भाई गंभीर रूप से हे घायल। रायगढ़ जिला के पुसौर क्षेत्र म आए बाढ़ के बाद अब गांव मन म तेजी से डायरिया के फैले लगिस प्रकोप। पुसौर के करीब आधा दर्जन गांव म तेजी ले बाढ़त हे डायरिया पीड़ित के संख्या। क्षेत्र के पड़ी गांव म डायरिया के चपेट म आए ले अब तक बीडीसी समेत दू लोगन के हो चुके हे मौत। बिलासपुर कोटा वन विकास निगम के वन परिक्षेत्र भैंसाझार म चीतल के शिकार कर ओखर मांस ल बेचे के मामला आइस आघू। मांस बेचे के जानकारी मिलत ही वन विकास निगम के टीम गांव म दिहिस दबिश। एखर पहिली ही टॉयलेट म चीतल के मांस छिपा के भाग निकलिन शिकारी, लेकिन मांस खरीददार गिरफ्तार। गरियाबंद राजिम जतमई के तौरेंगा जलाशय म मछली पकड़े गए मछुआरा मन के जाल म एक अजगर सांप फंसे ले मचिस हड़कंप। ग्रामीण क्षेत्र म पहिली बार अजगर सांप ल देखे लोगन म बनिस कौतूहल के विषय। अउ धमतरी जिला के केरेगांव थाना क्षेत्र के जंगल म दुल्हन के कपड़ा म लिपटे मिलिस अज्ञात महिला के सड़े गले लाश। 4 से 5 दिन पुराना हे शव। दुष्कर्म के बाद हत्या के जताए गए हे आशंका। मामला के जांच म जुटिस पुलिस। छत्तीसगढ़ म 1320 मेगावाट क्षमता के लगही नवा बिजली संयंत्र। भविष्य के ऊर्जा के मांग ल देखत हुए सीएम बघेल लिहिस फैसला। ए छत्तीसगढ़ स्टेट पावर जनरेशन कंपनी के होही सबले बड़का अउ आधुनिक संयंत्र। एखर स्थापना ले छत्तीसगढ़ स्टेट जनरेशन कंपनी के स्वयं के विद्युत उत्पादन क्षमता बढ़ के हो जाही 4300 मेगावाट। दुर्ग जिला म कांग्रेस नेता अउ होटल कारोबारी के घर ले 10 लाख से ज्यादा के चोरी के आइस मामला। कांग्रेसी नेता अपन परिवार के संग घर म ताला लगा के शादी समारोह म शामिल होए शहर ले गए रहिस बाहिर। एती चोर मन कैश अउ ज्वेलरी कर दिहिन पार। अज्ञात चोर के खिलाफ मामला दर्ज कर जांच म जुटिस कुम्हारी पुलिस। बस्तर के बेटी पर्वतारोही नैना सिंह धाकड़ 6250 मीटर ऊंचा माउंट मेंटो कांगड़ी के चढ़ाई कर फहराइस तिरंगा। बर्फबारी बारिश म घलो नइ मानिस हार। लगातार एक के बाद एक तीन पहाड़ मन ल पार कर नैना ह फतह करिस हासिल। सुकमा पोटा केबिन आश्रम के 100 ले ज्यादा लइकन होइन बीमार। पेदाकुर्ती पोटा केबिन के 17 लइका मन दोरनापाल अस्पताल म कराए गइस भर्ती। बता दन, दू लइका डेंगू अउ तीन मलेरिया से हे ग्रसित। बाकी बीमार लइकन के इलाज पोटा केबिन म हे जारी। रायगढ़ म पुलिस ह स्पा सेंटर म छापा मार के तीन युवक अउ चार युवती ल करिस गिरफ्तार। कोतवाली क्षेत्र अंतर्गत शहीद चौकी स्थित लोटस स्पा सेंटर म जिस्म फरोशी के धंधा चले के पुलिस ल काफी समय ले मिलत रहिस शिकायत। शिकायत म पुलिस पहुंचिस त तीन युवक अउ चार युवती मिलिस आपत्तिजनक हालत म। सरगुजा जिला म देर रात एनएच 130 म अनियंत्रित होके पलटिस सीमेंट लोड ट्रक। ए हादसा म ड्राइवर के मौका म होइस मौत। उहें केबिन म बुरा तरह ले फंसिस क्लीनर। करीब 2 घंटा के कड़ा मशक्कत के बाद गाड़ी ले निकाले जा सकिस बाहिर। लखनपुर के कंवरपुर जलाशय के कना संकेतक नइ होए के कारण अनियंत्रित होके पलट गइस ट्रक। बालोद जिला के भालूकोना म होए संध्या राजपूत हत्याकांड मामला म आइस नवा मोड़। मृतिका के पिता रघुवीर सिंह राठौर ह पुलिस ऊपर मुख्य आरोपी ल बचाए के लगाइस आरोप। गृह मंत्री ताम्रध्वज साहू से शिकायत कर न्याय बर लगाइस गुहार। पिता के आरोप हे के गुंडरदेही जनपद म पदस्थ एडीओ भंवरलाल साहू ह बेटी के कराए हे हत्या। कृषि मंत्री रविंद्र चौबे अउ नगरीय प्रशासन मंत्री शिव डहरिया के भाजपा ऊपर मुख्यमंत्री बघेल के खिलाफ षड्यंत्र करे के आरोप लगाए जाए म भाजपा सांसद संतोष पांडे ह दिहिस तीखा जवाब। कांग्रेसी ही कांग्रेसी ऊपर लगावत हे आरोप। कांग्रेस विधायक ही मंत्री ऊपर हत्या करे के लगावत हे आरोप। भाजपा के नइ हे अइसे सोच। बिलासपुर जिला म घर से अपन पिता के साथ निकले 5 बछर के मासूम नोनी के एनीकट कना मिलिस लाश। नोनी के अपहरण कर हत्या के जताए जावत हे आशंका। पुलिस ल पिता ऊपर हत्या के हे शक। घटना तोरवा थाना क्षेत्र के हे अउ 5 किलोमीटर दूरिहा मस्तूरी इलाका म मिले हे मासूम के शव। रायगढ़ हांठी मुख्य मार्ग म दू युवक मन बुलेट गाड़ी म बिना नंबर प्लेट हांठी से कोरबा जवइया रस्ता म मुखबिर के सूचना म कोड़मसरा नाला तीर घेराबंदी करके दू युवक मन ल पकड़िन। दुनों युवक कना करीब 1 किलो गांजा करे गइस बरामद। आरोपी मन ल एनडीपीएस एक्ट के तहत करे गइस कार्रवाई। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।